तऽ कहना छै भैया कि मेकअप होइ छै जादू के छड़ी। बिल्कुल सही बोलली भाई रे, बिल्कुल सही बोलली। वाह वाह वाह, जियो शेर जियो। हमें बोले रहिए कि मेकअप होइ छै जादू के छड़ी। हाँ, वो तो हेबे न करे छै। आ चुड़ैल जैसन लड़की भी लागे छै परी हो भैया। अरे अरे छोरा, हमें चुड़ैल लागे छियो। हमरो जकरा से बियाह होले बरमाला घड़ी परी लगे रहे, अगला दिन मुंह धोलकै ने तो लागे रहे रावण के चचेरी बहिन छिकै। अब हमरा बात पूरा करे लग तो अपन शादी के चर्चा करा लगलो। हमें बोलिए कि मेकअप होइ छै जादू के छड़ी आ चुड़ैल जैसन लड़की भी लागे लागे छै परी, आ एक दिन जरूर जीतते मिस इंडिया के खिताब हो भैया। अरे के जीतते जल्दी बता न रे। एक दिन जरूर जीतते मिस इंडिया के खिताब। हाँ, वो किताब तो मैं जीतिए कर रहबे। जे के सामने बैठल का छौरी बोले छै लबर लबर बेहिसाब हो भैया। की कहली? अरे अरे, हमें लबर लबर करे छियै रे, जो यहाँ हम नहीं बैठबे। हाँ।